नमस्कार। न्यूज़ 36 में आप सभी का स्वागत है। छत्तीसगढ़ी फिल्मों के निर्देशन में सतीश जैन ने नए रिकॉर्ड व कीर्तिमान बनाए हैं। छॉलीवुड फिल्म मोर छइहां भुइयां, मया और हंस झन पगली फंस जाबे के सुपरहिट निर्देशक सतीश जैन एक नई फिल्म ले शुरू होगे मया के कहानी लेकर आ रहे हैं। निर्माता छोटेलाल साहू व निर्देशक सतीश जैन की फिल्म ले शुरू होगे मया के कहानी के गाने व ट्रेलर का आगाज यूट्यूब एवीएम गाना पर बम्पर यूज के साथ हो चुका है। इस फिल्म में कुल छह गाने हैं, जिसे सतीश जैन ने स्वयं लिखा है। सुनील सोनी, अनुपमा मिश्रा व शैल किरण ने गीतों को अपनी खूबसूरत आवाज में स्वरबद्ध किया है। फिल्म 5 मई को रिलीज होगी। रविवार को बिलासपुर प्रेस क्लब में फिल्म के निर्माता और हीरो के साथ पहुंचे सतीश जैन बताते हैं कि ले शुरू होगे मया के कहानी का ताना बाना इस तरह से बुना गया है, जो दर्शकों को आम जिंदगी से जोड़ता चलता है। उन्होंने कहा कि फिल्म का हीरो भैरा कका अमलेश नागेश एक ठेठ छत्तीसगढ़िया लड़के का प्रतिनिधित्व करते हुए दिखाई देता है। फिल्म की बेहद खूबसूरत चुलबुली हीरोइन एल्सा घोष अपने मर्यादित व सात्विक प्यार से हीरो को मया में बांध लेती है और उसे जीवन में आगे बढ़ने के लिए प्रेरित करती है। सतीश कहते हैं, फिल्म एकदम साफ सुथरी व पारिवारिक है। करहूँ और निवेदन करहूँ कि 5 मई के हमर फिल्म आत हे ले शुरू होगे मया के कहानी, जेकर निर्माता हे छोटेलाल साहू जी और निर्देशक हे हमर सतीश सर जी, जे हा एकदम बेहतरीन, बेहतरीन और हर घर के महिला मन के दिल ला छूने वाला फिल्म बना हे। मैं बचपन से देखत आत हूँ मन के फिल्म ला। मोर सौभाग्य हरे कि मैं जब बचपन में देखत रहे हूँ, जे फिल्म निर्देशक के, वो फिल्म में काम करे के मोला सौभाग्य मिलिस हे। तो संगवारी हो, आप मन के, मतलब, आप मन के आशीर्वाद हा आज मोर परीक्षा के घड़ी बन गए हे। तो आप मन जब 5 मई के जहू तो पिक्चर देखो, मोला कमेंट बिल्कुल करहू कि अमलेश तो ऐसे करे, ऐसे करे, ऐसे करे। अभी रुकते हैं छोटे से ब्रेक के लिए, देखते रहिए न्यूज़ 36।